जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के काजल मंडावी अउ आज के मोर नवा ब्लॉग म आप सबके स्वागत हे। त संगवारी हो, हमन आज कहाँ जाथन, एला बताए के तो कोई जरूरत ही नहीं है। आज के थंबनेल ला देख के आप मन ला पता चल गिस होही कि हमन आज कहाँ जाथन। त वो आप मन ला बता देवत हन संगवारी हो, हमन जावत हन बागेश्वर धाम सरकार देखे ला, जो कि आए हवय कवर्धा म। तो ये दे हमर ड्राइवर साहब हमर वेट करत बैठे हवय। तो चलो, हमन अभी पहुँच चुके हवन ग्राउंड में, प्रवचन ग्राउंड में। तो यहाँ पे ये दे हमर भाई रवि हवय, जो कि पास रखे हे, हमन ला एंट्री दिलाई। तो चलो, आप मन ह वीडियो म कंटिन्यू बने रहो। मोर बेटा हे, मोर माँ हे, अउ मैं सब जने लइका मन करके हमन सब आयन संगवारी हो। तो चलो, वीडियो म बने रहो। धीरेंद्र शास्त्री का भागवत सुनने, कथा में आनंद उठाएंगे। आप लोग भी कथा का आनंद उठाएंगे। आप लोग भी उठाओ वीडियो। ये कथी रे? वो मतलब घुसा दे हूँ। दीपा घुसर गई। त संगवारी हो, ये वीडियो ल डाले म बहुत लेट हो चुके हे मोला, मोला पता हवय, काबर कि मोर थंबनेल नहीं बन पात रहिस हवय। नया मोबाइल रहिस तो मोला कुछ समझ नहीं आत रहिस हवय, एकर कारण मैं वीडियो ल अपलोड नहीं कर पात रहे हवं। तो ओकर लिए माफ़ी चाहत हूँ, बहुत लेट हो चुके हवय, है ना। तो एकर सेकंड पार्ट भी हवय संगवारी हो, जेला मैं दूसरा दिन डालूँ, है ना। तो अभी हमन पहुँच चुके हवन एदे ग्राउंड में, आप मन देख सकत हो। और यहाँ पे जनरल वाले और वीआईपी वाले अलग-अलग पंडाल बने हुए संगवारी हो। तो हमन अभी नॉर्मली हमन जनरल में गए हन, ओकर बाद में चेंज करबो। तो यहाँ तीन ठो पंडाल बने हवय। पहली तो ये जनरल है, फिर बीच के वीवीआईपी, ओ तरफ के वीआईपी नॉर्मली छे। तो हमन अभी चलत चलत अभी पहुँचेन संगवारी हो, है ना। अभी बहुत भीड़ हवे और आगे देखाऊँ। चार ठा जी भीड़। दौड़ा, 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 दौड़ा। चलो जल्दी बड़ी मम्मी के पास। हाय। हाँ, पहुँच गए मामी। पता है रे? हाँ, भीड़ एकदम। तो हमन यहाँ पे पास दिखा के जैसे तैसे अंदर घुस गए संगवारी हो, लेकिन यहाँ पे एक बार अउ पास चेक करत हवय, तो एक बार अउ हमर मेरन पास मंगिस हवय, पास पास वैसे करके। तो हमन पास ला दिखाए हन, तो ले मार के हमन ला अंदर घुसन देखिस हे। तो ले मार के अंदर घुसे हन, तो संगवारी हो, हमन ला बैठे बर जगह नहीं मिलत रहिस हे, काबर कि पीछे देखत रहेन तो कुछ ज़्यादा ही पीछे हो गे रहिस हे, अउ बीच में देखत रहेन तो इतना ज़्यादा भीड़ हो गे रहिस हवय। लेकिन हमर बहिनी मन ह अउ जो हमर संगवारी मन ह, ओमन आगे से जाके हमर लिए जगह बना रहिस हे, त हमन ह बीच में घुसे हवन, लेकिन उतना भी हमन ला संतुष्टि नहीं होइस हे संगवारी हो। तो मोला ऐसा लगत रहिस हे कि चल ना, थोड़ा अउ आगे जाबो ऐसे करके। तो मोला मैं बोले, "चल ना, थोड़ा आगे जाबो, अतना म का बैठबो," ऐसे करके। तो ओकर बाद हमन ह थोड़ा अउ आगे गे हवन। ओकर बाद हमन बाद में दूसरा वाले पंडाल म जाबो संगवारी हो, काबर कि हमन ह एक झन भाई ला कहे रहेन कि हमन ला बीच में बैठा लू ऐसे करके। तो वो बोले रहिस हे, "ठीक है, आप मन ह घुस जाना, लेकिन मैं बाद में घुसाहूँ, मतलब दूसरा पंडाल में," ऐसे करके। तो हमन वही चीज़ के वेट करत रहेन और दूसरा पंडाल में जाबो तो आप मन ला जरूर दिखाहूँ। चलो, वीडियो में कंटिन्यू बने रहो आप मन ह। तो वहाँ पे संगवारी हो, नेट और का बोलथे, नेटवर्क एकदम जीरो रहिस हे। नेट और नेटवर्क बिल्कुल भी नहीं चलत रहिस हे वहाँ पे, काबर कि भीड़ एकदम ज़्यादा रहिस हे ना। त हमन कोई फोन भी करत रहेन ना, तो फोन नहीं लगत रहिस हे, हमन ला कोई फोन करत रहिस ना, तो वो भी नहीं लगत रहिस संगवारी हो। ऐसे हो गई रहिस स्थिति ह, है ना। संगवारी हो, हमन फाइनली अभी मंडप में पहुंच चुके हैं हमन। अब देखथन अभी, काबर कि महाराज तो आए नहीं हवे। महाराज 4 बजे आही। महाराज के आए के टाइम में 4 बजे ऐसे करके बताए थे। तो अभी हमन 3:30 के पहुंच चुके हैं अपन लोकेशन में यहाँ। तो अभी हमन ला टाइम है महाराज आए में, तो अभी हमन टाइम पास बैठे हवन लइका मन साथ। कितना भीड़ है, बहुत ज़्यादा भीड़ है संगवारी हो, एकदम हद से भी ज़्यादा ना। तो चलो आप मन ह वीडियो में कंटिन्यू बने रहो। यहाँ पे मोर माँ बैठे हे, दे आप मन देख सकत हो संगवारी हो, और सामने में दीदी बैठे हवे। हमन यहाँ से देखत हन, लेकिन हमन ला कुछ भी नहीं दिखत हे संगवारी हो। तो हमन अभी जनरल वाले पंडाल में बैठे हन और वीआईपी वाले पंडाल में महाराज के स्थान हवे, जहाँ बैठी महाराज प्रवचन करी। तो यहाँ पे बड़े-बड़े स्क्रीन लगे हुए, स्क्रीन के माध्यम से ही दिख सकत हे, ऐसे तो नहीं दिख सके संगवारी हो। तो हमन अभी बैठे हन, अब पता नहीं कब वो तरफ ट्रांसफर होबो। तो चलो आप मन वीडियो में कंटिन्यू बनी रहो, ठीक है। तो चलो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हन वीवीआईपी पंडाल में, जहां महाराज के स्थान हवय, जहां महाराज बैठ के प्रवचन कही, वहां हमन बैठ चुके हवन। तो हमर खुशी ला आप मन देख सकत हव, हमन सामने से ही बैठ के महाराज ला देखबो, है ना। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। हाँ यार, ये एक नंबर दिखी ना। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। वैसे राम तो आ चुके हैं, फिर भी कोई नहीं, मस्ती के लिए गा लेते हैं। मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के बाग, ओ, मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के बाग आज अगर भूख लगे हो। जय जय श्री राम। आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। होगा क्या? मेरी जिंदगी के सारे गम मिट जाएंगे, राम आएंगे। मेरी जिंदगी के सारे गम मिट त जैसे कि आप मन देख सकत हव संगवारी हो, महाराज आ चुके, अपन स्थान ग्रहण कर चुके हवे और महाराज ला देख के मोर मन एकदम गदगद हो गिस हवे, काबर कि पहली बार हमर कवर्धा में धीरेन्द्र शास्त्री महाराज जी आए हवे संगवारी हो। तो चलो आप मन भी ओकर प्रवचन ला एकदम ध्यानपूर्वक सुन। दोनों हाथ उठाकर हरि बोल। सत्यम शिवम सुंदरम। ओ, सत्यम शिवम सुंदरम। ये बात। तो आज के आरती हो चुके हे संगवारी हो, एदे आप मन देख सकत हवा। और यहाँ पे ये भाई मन आरती दिखाए ला आत रहिस हवय। और आप मन भीड़ ला देख सकत हव, हद से ज़्यादा भीड़ हे संगवारी हो यहाँ पे। काबर मतलब पता नहीं, मतलब पहली बार मैं देखे हवं कोई प्रवचनकर्ता के लिए इतना ज़्यादा भीड़। काबर कि पहले हमन देखत रहेन कि सुपरस्टार, फिल्म स्टार, ओखर लिए मतलब कि इतना ज़्यादा भीड़ आत रहिस हे, लेकिन अब आदमी मन के मन में श्रद्धा बढ़ चुके हवय, तो प्रवचनकर्ता के लिए भी एकदम सुपरस्टार वाले फीलिंग आथे, है ना। तो एकदम मन गदगद हो गिस हे इतना ज़्यादा भीड़ देख के कि सबके मन में एकदम भक्ति भावना हवय ऐसे करके। तो चलो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो और देखते रहो, ठीक है। हम लोगों को छत्तीसगढ़ बहुत अच्छा लगा। पहली बार इतने दिन हमने गुजारे, आज हमको 6-7 दिन हो गया रहते रहते, अभी 2-3 दिन और तुम्हारे प्राण खाएंगे, हैं? कल भी, परसों भी। लेकिन हमें, आपको हम बता दें, तुम्हें हनुमान जी को पाना है तो उपाय पूछो, कह दो, बताओ, जोर से पूछो। राम नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन तोरे। राम नाम सुखदाई। त संगवारी हो, महाराज के संगीत म ऐसे का रस हे, पता नहीं कि सब आदमी एकदम झूम उठथे, नाच उठथे। तो आप मन देख सकत हव, पूरा पंडाल के आदमी उठ उठ के महाराज के भजन में सब नाचत हे, एकदम मन ला मोहित कर लेथे, ऐसे लगत रहिस हवय, एकदम मन महाराज की ओर आकर्षित होत रहिस हवय। और सब मतलब शरम लाज सब ला छोड़ के इतना सारा भीड़ में सब अपन बस सीताराम, सीताराम के रट लगा के सब एकदम झूमत रहिस हे संगवारी हो। एकदम मतलब भक्ति भावना एकदम जागरूक हो गे रहिस हे वहाँ पे। ऐसे लगत रहिस हे कि बस यहाँ पे राम भगवान के दर्शन हो जही, ऐसे टाइप के हमन ला लगत रहिस हे संगवारी हो। तो ऐसे हमन ह काबर पीछू रहिबो, ऐसे करके मोर बेटा के साथ हमन भी खड़ा हो गेन और हमन भी झूमे लगेन संगवारी हो। तो बोलो जोर से जय सीताराम। तो यहाँ पे बज चुके हैं 7:30 शाम के। ठंडी के दिन में कुछ ज़्यादा ही मतलब वो रात हो जाथे नहीं संगवारी हो, एदे आप मन देख सकत हो, लेकिन भीड़ अभी कम होए के नाम नहीं लेवत हे। कोई भी संगवारी मन अपन जगह से नहीं हटत हे, सब एकजुट होके अपन जगह म बैठे हवय। एती मोर बेटा ला नींद नहीं आवत हे संगवारी हो, अउ वो ह भजन में एकदम लीन हो गए हवे, है ना। देख सकत हो आप मन ह, एकदम यहाँ पे हमन ला ऐसे लगत हे कि हमन यहींच पे बैठे रहन, ऐसे लगत हे संगवारी हो। एकदम मस्त लगत हवय। मैं मतलब शब्द म ओला बयां नहीं कर सकौं, आप मन ला बता नहीं सकौं, है ना। तो चलो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। तो चलो संगवारी हो, अब हमर जाए के बेरा हो चुके हवे और महाराज के भी जाए के टाइम हो चुके हवे। तो हमन सोचेन हमन महाराज से पहली निकल जथन, काबर कि यहाँ भीड़ बहुत ज़्यादा हवे। तो महाराज के जाए के टाइम में हमन निकलबो तो सब भीड़ एक साथ निकलही, तो हमन ला जात नहीं बनी। हमन छोटे छोटे लइका पकड़े हन ऐसे करके, है ना। तो हमन यहाँ से निकल चुके हवन। तो चलो संगवारी हो, आप मन एक बार जोर से बोलो जय सीताराम। तो संगवारी हो, जो मोर चैनल म नवा हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू और लाइक कर दू, कमेंट कर दू, अपन अपन संगवारी मन मेरन शेयर कर दू। तो अभी दूसरा दिन के वीडियो अभी बचे हवे संगवारी हो, तोला मैं अपन ला नेक्स्ट वीडियो में दिखाहूँ, है ना। तो चलो आप मन ह मोर चैनल म बने रहू। और आज के वीडियो यहीं तक हे। अपन मया दुलार ला देते रहना, है ना संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, राधे राधे, जय सीताराम।